निमन होरमारिन जोहार। निम्है मुन्धारे एन ओन्टे प्रभात खबर ही पेज नंबर 4 नू लिखरकी रई अदिन एदआ लगदन। अदिन एन निमन एन अक्कुन पढ़ओन की मेन्तोन। नीम दव लेखे मेनके और एन्दरा लिखरकी रई अदिन नीम अख़के। डुमरी में 1000 फीट से अधिक ऊंचे पहाड़ पर स्थित है यह जगह। सिरसी ता नाले में आज जुटेंगे सात राज्यों के हजारों आदिवासी, करेंगे पूजा। जगन्नाथ पासवान, गुमला। जिला मुख्यालय से 80 किलोमीटर दूर डुमरी प्रखंड में सिरसी ता नाले उर्फ ककड़ोलता 1000 फीट से अधिक ऊंचे पहाड़ पर स्थित है। इसे आदिवासियों का उत्पत्ति स्थल माना जाता है। आदिवासी समाज की आस्था व विश्वास सिरसी ता नाले से जुड़ी हुई है। यह प्रतिवर्ष के फरवरी महीना के प्रथम गुरुवार को सामूहिक धार्मिक पूजा अर्चना सह मेला लगता है, जहां बिहार, छत्तीसगढ़, असम, बंगाल, मध्य प्रदेश, उड़ीसा के अलावा झारखंड राज्य के विभिन्न जिलों से 20,000 से अधिक आदिवासी शामिल होते हैं। सिरसी ता नाले के इतिहास व इस स्थल से जुड़ी आदिवासी समाज की मान्यताओं के संबंध में कहा जाता है कि जब जब पृथ्वी पर अधर्म व पाप बढ़ा है, तब तब पृथ्वी पर प्रलय हुआ है। उसी स्थल सिरसी ता नाले ककड़ोलता से मानव की उत्पत्ति हुई है। प्रेम प्रकाश भगत ने कहा कि यह किस्सा ककड़ोलता से इस प्रकार जुड़ा हुआ है कि जब पृथ्वी पर पाप भर गया और धर्म का नाश होने लगा, इसे देखकर भगवान महादेव और माता पार्वती को दुख होने लगा। इसको देखकर पार्वती ने महादेव से कहा, "हे महादेव, आप पूरे पृथ्वी को जला दो।" तब महादेव ने आग को पृथ्वी को जलाने को भेजे। इसके पूर्व उन्होंने हनुमान से कहा कि मैं आग को दुनिया को जलाने के लिए भेज रहा हूँ। जब आधी पृथ्वी जल जाएगी, तब तुम जाकर डमरू को बजा देना, तब आग बुझ जाएगी। जब आग से पृथ्वी के मानव, पेड़ पौधा, पशु पक्षी, जीव जंतु जल रहे थे, उस समय हनुमान चिटचिटी पेड़ पर चढ़कर तेला फल खा रहा था। आग उस चिटचिटी पेड़ को झुलसा तो हनुमान हवा में उड़ते हुए जाकर डमरू को बजाया। तब तक पृथ्वी पूरी तरह जल चुकी थी। यह सब देखकर माता पार्वती को डर सताने लगा कि अभी पृथ्वी को जलाने को कही थी तो पूरे सृष्टि को ही जला दिया। इस पृथ्वी से मानव जाति खत्म हो गया, अब क्या होगा? यह सोचते हुए अपने क्षेत्र को देखने लगी। तभी अचानक उनकी नजर दो बच्चों पर पड़ी। उन्हें देखकर माता की जान में जान लौट आई। वे दोनों भैया बहिन को सिरसी ता नाले स्थल में गंगला खैड़ झूड़ के बीच ककड़ोलता में छिपा दिया। इसके बाद महादेव घर लौटे तो पार्वती ने गुस्साते हुए कहा कि पूरी पृथ्वी जल गई, अब मानव जात को कहाँ ढूंढेंगे? अब मानव का सृजन कैसे होगा? पार्वती की इस गुस्सा को देखकर महादेव पृथ्वी घूमने गए। एक दिन अपने लीली भूली खैरी कुतिया के संग सिरसी ता नाले की ओर गए। कुतिया सूंघते हुए गंगला खैड़ झूड़ की ओर देखकर भूंकने लगी। तभी महादेव ने दोनों भैया बहिन को ककड़ोलता में घुसते हुए देखा और पार्वती को बताया कि दोनों भैया बहिन को सिरसी ता नाले के गंगला खैड़ से ढूंढ कर ला रहा हूँ। इसलिए आज भी गाना गाते हैं, सिरसी ता नाल नू भैया बहिन रहचर, गुचा हरो बेद्दा गे कालोत, बरा हरो बेद्दा गे कालोत। इसके बाद महादेव व पार्वती ने दोनों को पाला पोस कर बड़ा किया। इसके बाद उनके द्वारा ही मानव की उत्पत्ति शुरू हुई। इसलिए आज भी गीत गाते हैं, ई उल्ला जुड़ी ददा बआ लक्कन अक्कु होले पुरखय मंजकय हो। नीन एन्देर ननोय का, एन एन्देर ननोय, धर्मे ई दसाम नंजा होय। इसलिए आदिवासियों के मान्यता अनुसार सिरसी ता नाले ककड़ोलता ही आदिवासियों की उत्पत्ति स्थल है। आज यहाँ भव्य कार्यक्रम होगा और सात राज्यों के लोग पूजा करेंगे। तो नीम मेंजकर नखान की इसन जगन्नाथ पासवान्स गुमला तस इदिन छपताचका आसिन नामे हिके। तो एरा नीम कि आदिवासीरिन हिन्दू मान्यता गने एकासे जोड़चका रअनर। तो इसन महादेव पार्वती अरा हनुमान ही कहानी इसन अदी ख़ीरिन इसन फिट नंजर चिच्चर। तो नीम एरा एकासे मनालियर। सिरसी ता ककड़ो लाता ही जे ख़ीरी रई अदिन एकासे इसन हिन्दू करा नन्तारा केरा। तो आदिवासीरिन हिन्दू बअनर, तो आदिवासीरिन एकासे हिन्दुत्व गने जोड़नर, अदी ही इसन ओन्टे कड़ी एथरआ लगी। शायद बहुत आलर बल्लानर रअनर, लेकिन एन निमन तेंगादन कि आदिवासीरिन संस्कार चिअर की हिन्दू का धर्म प्रचार ननर की हिन्दू कमआ ने हूँ पोल्लोर। और खास करके हिन्दू जे धर्म रई अद वर्ण व्यवस्था मइय्याँ आधारित रई, और वर्ण व्यवस्था ही ती जे बहरी रअनर आर कभी भी हिन्दू बनआ पोल्लनर। एन्देरगे कि आर बहरी ता आलर एकअम हूँ आर ना तो वर्ण व्यवस्था नू आर ना तो ब्राह्मण बनआ ओंगनर, ना तो क्षत्रिय बनआ ओंगनर, ना तो वैश्य बनआ ओंगनर, ना तो शूद्र बनआ ओंगनर। तो ई जे हिन्दू व्यवस्था रई, ईर एकासे अक्कुन हिन्दू कमआ लगनर कि आर जे भी आदिवासी रअनर, पूरा देश ही कोंड़ा कोंड़ा नू एकसन किम आदिवासी रअनर, आर ही जे मान्यता रई मला, कहानी रई, ख़ीरी रई, आ ख़ीरी नू कुम तम्है जे पौराणिक जे कथा कहानी रई मला, अबड़ा पौराणिक कथा कहानीन मेसाबअनर चिअनर। और आ मेसाबाचका ती किम आदिवासीर ही जे ख़ीरी रई का मान्यता रई अद बिगड़ा रई। तो एन्ने तिम आदिवासीर खुदनन हिन्दू बआ हेलरनर और आर गने जे भी आलर संगे मनोरर हिन्दू दिकिम अपने अपना समझरनर। तो नीम एरा अरा बुझुरा और नीम मानिम कमेंट नना और इदिन नीम कछनखरआ और विचार नना नीम।